खड़गवां के कॉलेज के विद्यार्थी मन ह एड्स दिवस के सेती निकालिन हवे जागरूकता रैली अउ ग्रामीण मन ला बीमारी ले बचे के विषय म दीन हवे जम्मो जानकारी ला। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ के अंतर्गत खड़गवां विकासखंड के महामाया महाविद्यालय में छात्र छात्रा मन डहार ले एड्स जागरूकता रैली के आयोजन करे गिस। एमे प्राचार्य डॉक्टर आरती तिवारी के नेतृत्व में रैली निकाले गिस, जौन कि कॉलेज परिसर से लेकर के जनपद पंचायत भवन तक के मुख्य मार्ग से गुजरते हुए लोगन मन से मुलाकात भी करिस। ए दौरान रैली में शामिल छात्र छात्रा मन स्थानीय लोगन मन ला एड्स जैसे गंभीर बीमारी से बचाव के बारे में जागरूकता बर जानकारी भी प्रदान करिन। कॉलेज के प्रोफेसर अंकिता पटेल ह बतइन कि एड्स जैसे बीमारी से अभी जबकि पूरा इलाज संभव नहीं है, केवल जागरूक होए के माध्यम से ही लोगन मन ला बचाए जा सकत हे। एखर सेती एड्स के नाम पे अलग-अलग आयोजन साल भर करे जाथे। यही के तहत एड्स पखवाड़ा के आयोजन भी करे गे हे, जेमा अलग-अलग रचनात्मक गतिविधि के माध्यम से लोगन ला एड्स से बचाव के जानकारी दिए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।